कलाकार लिसे साहित्यकार राजु महर्जनया च्वसां पिदंगु नृत्य कलाया बहःचाहा कलं म्हसीका सफूया विमोचन जूगु दु। प्रकाशक रत्नमान डंगोलया सभापतित्वय् बुधबार ज्यापु प्रज्ञा भवनय् जूगु ज्याझ्वलय् सफूया पितब्वज्या बागमती प्रदेशया सांसद रामकृष्ण चित्रकार, नेपालभाषा केन्द्र विभागया प्रमुख डाक्टर राजनलाल जोशी व कलाकार नारायण देवी प्रधानं यानादीगु खः। माननीय बागमती प्रदेश सदस्य तथा पूर्व प्रदेश मन्त्री रामकृष्ण चित्रकारज्यूयात थौंयागु ज्याझ्वः चिकिफिनि, ज्याझ्वः थौंयागु सफू चिकिफिनि यानादीत इनाप यानाच्वना। लिसलिसें झी सह प्राध्यापक नेपालभाषा केन्द्रीय विभागया राजनलाल जोशी व नारायण देवी प्रधानपाखें नं अतिथिपाखें प्रतिनिधित्व यानाः वय्कःपिन्सं नं थौं कलाकार राजु महर्जन जुजुयात थन माइक सब। जिं यक्व यक्व बढाइ बी चाहे जू, अले शुभकामना नं जिं थन देछाये। राजुजीं अत्यन्तै मेहनतपूर्वक थ्व किताब च्वयादीगु दु। जम्मा ला ब्वने मखंनि, तर प्राज्ञतय्सं, थुकिया विज्ञतय्सं गुकिसिमं थ्व किताबया विषयलय् थन चर्चा यानादिल। उकिया आधारय् छु विश्वास याये फत धाःबलय् थ्व किताबं झीगु संस्कृतित, झीगु भाषा साहित्यत, अले नृत्य क्षेत्रं झीगु समुदायत चाहिँ समृद्ध यायेगु लागि थुकिं बांलाक टेवा अवश्य बीगु दु धइगु चाहिँ जिं भरोसा कयाः विश्वास याना। नृत्य संगीत धइगु चाहिँ झीगु जीवनया अति हे महत्त्वपूर्ण पाटो नं खः। संसारया न्ह्यागु देशं नं नृत्य संगीतयात महत्त्वपूर्ण रूपं अंगाले याना वयाच्वंगु दु। नेपालय् नेवाः समुदायय् विभिन्न नखःचखः, जात्रा पर्व, नृत्य संगीतया छ्यला वयाच्वंगु अत्यधिक दुगु झीसं स्वयाच्वंगु हे जुल। थयागु नृत्य संगीत सफू नेपाल भाषा लोकप्रिय कलाकार भाजु राजु महर्जनं च्वयाः झीथाय् न्ह्यःने हःगु जुल। वय्कःयात यक्व यक्व हे सुभाय् दु। वय्कः छम्ह कलाकार खः, कलाया पुजारी खः। अले व कलाया पुजारी जूगु कारणं यानाः वय्कलं थःके दुगु ज्ञानयात गथे खः अथे प्रयोग कुतः यानादिल। थौं ई यक्व न्ह्याःवने धुंकल। थौं पुजा जक यानाः मगाः, थौं पुजा दुनेया औचित्य उपादेयता नं गनेगु अवस्था दु। आः बजारीकरणया अवस्था दु। वय्कलं थौं धुंकाःया चाहिँ मेगु सामग्रीयात छगू लेखन फर्म्याटय् छगू लेख हयादिल धाःसा थ्व सफू कन्हय् वनाः जिमि पाठ्यक्रमय् नं तयेत चाहिँ ज्या वयेमा। जिगु मंछुं। जिं वय्कःयात गुलि नं वय्कलं किताब च्वयादिल, गुलि प्याखं ल्हुयादिल, गुलि फिल्म म्हितादिल, व उकिया विषय सियाः नं थ्व किताब च्वःगु दक्वसिनं वय्कःयात चाहिँ नि एकदमै बधाई, छं बांलाक च्वल, छं यात, व यात धकाः जिं वइत बधाई चाहिँ नि जिं बी मखु धायेमाः, छाय्धाःसा वं जिं बधाई बिल धाःसा वं मेगु कुतः याइ मखु, मेगु ज्या यात। अय्जूगुलिं जिं वइत आः थथे जिं बधाई बी मखु, छाय्धाःसा वं खुगू न्हय्गू किताब च्वये धुंकल। हानं थुइसियां अप्वः वइ किताब च्वयेमा, वइगु कला बांलायेमा, नृत्य क्षेत्रय् एकदम थुइसियां तःधनेमा धकाः जिं सुभाय् जक बी। अय्जूगुलिं थौंया कार्यक्रमय् वय्कःयात चाहिँ नि छु धाःसा, जिं वय्कःयात मचांनिसें धाःसां वया 16-17 वर्षंनिसें जिं वय्कःयात म्हस्यू। व छम्ह गय्म्ह कलाकार धाःसा नि, व एकदमै चकचकी छु। गु यायेमाः धाल उ हे याइम्ह। गन वनेमाः धाःसा अन हे वनीम्ह। स्वः वनेमाः धाःसा स्वः वनीम्ह। अय् खालिम्ह कलाकार, चुलिबुलि कलाकार। प्राज्ञ वरिष्ठ कलाकार नारायण देवी प्रधानजु। थुगुया उपाध्यक्ष नं खः वय्कः। थुगु सफूया देवः च्वनाः राजु महर्जन जुजुयात नं थःगु छकः तसकं लापा थाय् निसा। ललिपा। थुगुपाखें झी वय्कः सञ्चारकर्मी प्रेम प्रतिनिधि दःसा न्ह्यःने ब्वनाच्वना। झी म्ये च्वमि प्रेम महर्जनजुयात नं जिं न्ह्यःने ब्वनाच्वना। युवा त खः। लिपाया भविष्य वय्कःपिनि ला योग्य। ज्याझ्वलय् सफूया बारे च्वमि राजु महर्जनं जानकारी बियादीगु खःसा अथे नानीहेरा शाक्य लगायतं नवानादीगु खः। संगीत क्षेत्रय् नृत्यकलाया बचाहाकलं म्हसीका कृति छम्ह कलाकारया 25 वर्षया अनुभव व अनुभूति खः। खय्त ला 25 वर्ष धइगु ला खास छुं तःधंगु ई मखु, ताःहाकःगु ई मखु। अथे नं 25 वर्षय् छु सय्कल, छु थुइकल, उकिया छगू संग्रहया रूपय् छगू सफू थौं तयार जूगु जुल। 25 वर्षया दौरानय् जितः न्ह्याबलें छगू हे जक जितः जिगु दिमागय् वयाच्वनी कि नृत्य धइगु छु, संगीत धइगु छु। नृत्ययात ल्हातुति संकाः प्याखं हुलाः चाहिँ यानाः जक झीसं चाहिँ क्यने फु, नृत्य धइगु थ्व धया। संगीतयात नं थानाः जक झीसं चाहिँ धाये फु, संगीत धइगु थ्व धया। वइत च्वयाः गथे यानाः धायेगु, थ्वया लजिकल धइगु छु धइगु चिज जितः न्ह्याबलें जिगु दिमागय् चाहिँ वयाच्वनी जुल। र वया अनुसारं जिगु कलम न्ह्यात, आः जिं नृत्ययात च्वये, आः जिं नृत्ययात संगीतयात च्वये। नृत्य धइगु थ्व, संगीत धइगु थ्व, ब्वनाः नं छुं भतिचा उके चाहिँ झीसं आइडिया काये फु। गुलिं गुलिं प्याखं झीसं, प्याखं स्वयेगु भरय् नं भतिचा झीसं चाहिँ उके चाहिँ हावभाव नक्कल यानाः काये थें तुं। थ्व झी ब्वनाः नं लजिकलं नं चाहिँ झीसं प्याखं सय्के फु धइगु चाहिँ जिगु दिमागय् चाहिँ वया जिं च्वया। व कौतूहलं जिगु कलम न्ह्यात बाजं व नृत्यकला थौंसिया 10 वर्ष न्ह्यः।